एक को एक, एक को दो दू, एक तीन एक तीन, एक तीन एक तीन, एक चार एक चार, एक पाँच पाँच, एक छः छः, एक सात सात, एक आठ आठ, एक नौ नौ, दही के 10। की हाल है किस रे? ठीक छै। की ले पढ़ाई लिखाई होइ छै कि नहि? हाँ हाँ बढ़िया चलि रहल छै पढ़ाई। पर पर एग्जाम आगू में छै, समझल? पर एना टाइम व्यस्त नहीं कर, समझल? झिठे घूरते रही छै जेबी में हाथ दे के। चल निकल, पढ़े लिखे के नाम नहीं है। 18 दिन में 18, तीन दही 20, तीन को तीन, तीन दूने छः, तीन तिया नौ, तीन छः को 12। की देखै छो? हैं? देखै छियै, देखी रहल छियै कि जब एग्जाम नजदीक आबि जाइ छै ने तब पढ़ै पर ध्यान दै छै, नहीं तऽ दिन भर बौखते रहै छै गली गली। अबरी देखबहो ने तो कतना गो पढ़ले छै पूरे साल में, पहिलामे छै ने। अबरी देखै छियै तो पास नहीं होइए, खाली पास नहीं होइमे, पढ़ेबो नहीं करबो। की बात करे छो पप्पा? पहला क्लास पास त मैं चुटकी में करी लेबो ने, चुटकी में। ए चिलर मारा, नहीं ते पढ़े लिखे के ठिकाना ने, आ पहला क्लास चुटकी में पास करी लेते। खाली गली गली बौखते रहे छै, पहला क्लास चुटकी में पास करते। पप्पा तो कम नहीं बुझो पप्पा, पहला क्लास हमरा लिए कुछ नहीं छो, हमे पांचमो छठा वाला फेल करे छिए। ए चिलर मारा रे, बाप के ये पढ़लो रो पांचवा छठा तक। तो सही ने पढ़लो छो तो हमरा इतना हिसाब बना लेबो। हम्मे हम्मे आरो हिसाब नहीं बनबा पारबे। नहीं रे, नहीं पढ़लो छिए त की हेले, एके दुए क्लास पढ़लो छिए ने, अहिनो हिसाब देबो कि तोरा बाप भी नहीं बनबे पारते। तो सही ने बनबे पारे छो। आज तब कंपटीशने हो जाए। हाँ हाँ हो जाए, हम डरे नहीं छिए। अच्छा ठीक छै चिलर मारा, तो अपना बाप से पंगा ले लेन छै। आज तोरा हमे एगो एहनो काम दै छियो जे कि तोरा दादा परदादा भी नहीं करा पारतो, समझल? ठीक छै, देख हमे तोरा एगो काम दै छियो, हमरा ई गामो में तोरा 5 गो मूर्ख आदमी खोजी के आनना छौ। बस पप्पा इतना गो काम तुरते हम आबै छियो खोजी के। हैं? चिलर मारा गेले 5 गो मूर्ख खोजेले, अपनो गाँव में मूर्ख आदमी छेबे नहीं करले। मूर्ख आदमी खोजते खोजते एकर बाप बूढ़ा हो जते, लेकिन मूर्ख आदमी नहीं मिले पारते। मजाल छै ई गाँव में एको गो मूर्ख मिल जाए। हम पूरा गाँव घुरले छियै, एको गो मूर्ख नहीं छै। छौड़ा खोजते खोजते थकी जते, लेकिन मूर्ख आदमी मिलना मुश्किल छै। कोई उपाय नहीं छै। ई के छै रे? एकरा केकरा उठा के ले ले? ले लियो ने पप्पा मूर्ख आदमी। ई सब मूर्ख छै रे? देखी तऽ पता नहीं लागे छै कि यहाँ सब मूर्ख छै, लेकिन ई तऽ दुए गो छो। पप्पा 5 गो छै, तोरा गिनबे ने छियो। हैं? कहीं यहाँ हमरा मूर्ख तऽ नहीं बना रहलो छै? दुए गो, यहाँ 5 गो केना गिनेते? अच्छा चल ठीक छै, गिनबै तऽ। देखो पप्पा इसको पहला मूर्ख ई? हाँ। अच्छा केना छै ई मूर्ख बताता? ये पप्पा टेम्पू पर बैठलो रहे और हमें देखलिए टेम्पू पर जगह रहे तभी बैग कपारो पर रखले रहे। ई तो वाकई सही बात छै, ई तो कोई मूर्ख ही होते जे कि टेम्पू में जगह रहते हुए भी बैग कपारो पर राखी के बैठी जैते। पप्पा इसको दोसर मूर्ख, एकरा घरक छपरी पर घास उगलो रहे, उ घास नहीं काटी के भैंसिया के छपरी पर चढ़ा के खिलबै रहे। बाप, ई तो एकरो से बड़का मूर्ख छै। हाँ हाँ सही है सही है, 2 मूर्ख तो हो गेलो, अभी बचल छो 3 मूर्ख। तीसर मूर्ख कहाँ छो बता? हमरा तो कहीं झलकै नहीं छो। तीसरा मूर्ख पप्पा हमे छिकिए। तू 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 तो रे, तू तो केना के मूर्ख हले? देखो पप्पा अपना घर काम धंधा छोड़ी के और पढ़ाई लिखाई छोड़ी के हमें मूर्ख खोजे में सबके लागलो छियै। एकरा खोजे में पूरा एक महीना बर्बाद हो गेलै। बोलिए, तीसरा मूर्ख हमे हेलिए। वैसे तो बात तो सही छो बिल्कुल। आ चौथा मूर्ख? चौथा मूर्ख पप्पा तोच खो। हमे तो पगला उगला गेलै की रे? हमरा मूर्ख बोले छौ तो कोन हिसाब से हमे मूर्ख हलिए, साबित करी के दिखाता। देखो पप्पा, ई घरक सारा जिम्मेदारी तोरा पर छौ। दिमाग वाला से पप्पा सारा कम होइ छै, मूर्ख से कुछ न होय वाला छै। फिर भी तो मूर्ख के खोजे में लागलो छु। एलिया पप्पा, चौथा मूर्ख तोच को। बात तो ई बिल्कुल सही छै। चार मूर्ख हेलो तब पांचवा मूर्ख के के बताता आबे? पांचवा मूर्ख पप्पा दुनिया भर के काम धंधा छोड़ी के, अपना घर परिवार के छोड़ी के, अपना पढ़ाई लिखाई में ध्यान दे के सोशल मीडिया, फेसबुक, व्हाट्सएप आरू फ्री फायर खेलते रहे छी। पांचवा मूर्ख पप्पा ये हेले। अब हो रहन ना पांच मूर्ख। हाँ हाँ, पांच मूर्ख तो सही हो गेलो। अब बोलो, पांचवा वाला हमरा सामने फैल छै कि ना? हाँ हाँ, फैल तो छै। हाँ, तो बहुत बढ़िया तैयारी कर ले हैं, सही पढ़े छे। ठीक छै, ठीक छै, ठीक छै। हो यार, ये सब ताकिए रहलो छै तखनिए सहिए में मूर्ख छै। चल तो सब।